संपूर्ण बंजारा भाईन मारे सामुती जय सेवालाल, जय सेवालाल। नवीन वर्षे सामुती तमार सेवार माई अब नेमको मा असो सुपरहिट भाग सादर करू छु, जेरे नाम आपण से सामळ मेले छो, जेर कहाणी आपणे कानेप छ। आज पवित्र आणि आज कहाणी अब म देरो छु चिंगऱ्या लडी, चिंगऱ्या लडी। आणि अब लगेच मारे कार्यक्रमेम सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री, शामका माता की, रामराव महाराज की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म, गुरु तस्मै नमः। सद्गुरुनाथ महाराज की। भावा मानेती गुण गाऊ रे राम राम। रमतो रमतो आऊ रे राहुळे मा। ए राहुळे मा रे। ए भाई, बाबा मानेती गुण। वा भाई वा, भाई वा, भाई वा। ए तारे नामेरी जतरा भरारी। गोरू सारू रेगो तू ब्रह्मचारी। करतानी ना करू तारी वारी रे। वा, वा, वा। बहुत अच्छा रे भाई, बोल। तारे नामेरी करू छु वारी। ए दयालु, गोरू रे सारू रेगो ब्रह्मचारी। करतानी ना करू तारी वारी रे। वा, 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 वा। शाबास रे भाई। आपणे से बंजारा समाजेर काशी तीर्थक्षेत्र पोहरादेवी, आपणे समाजेरो महान मंथ श्री संत ब्रह्मचारी रामराव महाराज एर भजन एक रूपेती म ओरे चरणे माई पुष्पांजली अर्पण करू, अर्पण। तारे नामेरो वेरो जय जयकारा। भरपूर जनता आई वाढदिवसे परा। सोना चांदीरो मुकुट चढावू रे। वा, वा, वा। हे प्रभु, हे दीनदयाळा मालक, तारो 72वो जना वाढदिवस हो, हो वाढदिवसेर माई से गोर समाजेर भक्तेर से श्रद्धा वेगी की तोने काईतरी हम मुकुट दान। दान करा। करन सोने चांदीरो तोन मुकुट अर्पण किदे, अर्पण। वा भाई, वा भाई। बोल, अच्छा बोल। हे मालक, तू असो दाता छी। हे रामराया, हे प्रभु, तार माया केरी कळेनी। तारे लिंबू अंगाराती काई बीमारी दूर वे जावच, दूर। जगदंबा याडी तोती हालो हाल बोला। मारी मोती वाळेरी पगडी उखला। तारे रावळे मा मन मारो डोलानी हो। वा, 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 वा। शाबास रे भाई। याडी जगदंबारो मंदिर, पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराजेर पागडीर मंदिर, ए छत्र छायारे हेट रामराव महाराज आज कलियुगेर माई सारी गोर बंजाराना दीक्षा देरो छे आणि अंधश्रद्धा माईती आपणो जीव बचारो छे, जीव। तारे कन आऊ बेल फूल लाऊ। बडे भावेती तोना चढाऊ। केरो प्रकाश भजन गाऊनी रे। वा ढोलक्या वा, बोल अच्छा। एक भजन रूपेती म रामराव महाराजेरे चरणे माई प्रार्थना करतानी म पुष्पांजली अर्पण कीदो। अब लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जेन आपण सांभळे छा, आपण सांभळेवाळ छो। चिंगर्यार लडी। एके वेळेन याडी जगदंबा सेवादास महाराजेन केन लगी, ए भाया, चाल कलागो, तोन जगतली जाणो लागच। सेवादास महाराज केन लगो, याडी, तू मन भक्ती दिनी छी, तू जे कीस जको म मानेन तयार छू, मानेन। ए देवी केरी सेवा लालेना, सेवा लालेना। चालो जावा जगा। वा जोडी, वा जोडी। तारो नाम भाया। जगतली के जावछ। ओ जगतलीन आपणेन कला को तांडो ला देगो, तांडो। बापू रो वाजा वाजा जोरेती। तांडो लागो मारो सेरेती। सारी गोर भाई एके वाट दीनी रे। वा रे भाई, वा रे भाई। से गोरमाटीन भेळा कर लीधो सेवादास महाराज। केन लगो, चालो, मार देवीर केणो छ। आपणेन कला को जगतली जाणो छ, जगतली ना। सेवादास महाराजेन केले की बापू, काई हरकत छेनी। गावडी पर गुणी नाक दिने, धोळी धोळांगर हाड छोड दिने, तांडो लाद दिने, वाट झल्ली दे वाट। धीरे धीरे जरी रदेणी। हा, ढोलक्या। सेवालालेन केरी सगुणी। तांडो ढाळा दा भुरी मैदानेना। चालो, चालो, चालो। अरे उबारायणी भरोसो। मथना कदे सलन माप भासो। कवि प्रकाश लोळा जचरालेना। वा भाई वा, भाई वा। हा, हा। पुरी पठार मैदान जागा देखन सेवादास महाराजेन देवी केन लगी, चला गो आता मुक्काम ठोक द। गौधनेन चारो छ, पाणीर व्यवस्था छ। सेवादास महाराज केन लगो याडी, पण ये शिवारेम कला गो जादू टोना वाळ लोक छ। अरे मार ऊपर भरोसो कर सेव्या। तार म कला गो लट्टान धक्को लागे दुनी। जना ओतरार माई वेगो काई नेमको नागो। सेवादास महाराजेरो जो वाजा वाज, ई वाजा नरसिंग जाधव सांभळ लीधो। आणि नरसिंग जाधव पाच सात भाईर मेळो करताणी ओरे तांडे माई देखो, आमसभा लेरो, मीटिंग लेरो, मीटिंग। आणि नरसिंग जाधव केन लगो, साधू आयच करन कछ, भीमारो छोरा सेवाच करन कछ, पण आपणेन कला गो सत देखेरो सत। छोरा चिंगाराना पेरावो फेटी आवो ना, मारो दादा रा, तारो देवी ना, बापू ना धोके ना। छोरा चिंगाराना पेरावो मारो दादा रा, तारो देवी ना, भाया ना धोके। जना ओवेळेर ऊपर नरसिंग जाधव केन लगो, मारे जे गावडी चरावेवाळो चिंगर्या छ, ओन कला गो बलान लावो कुण? जना ओरे तांडेम एक नानक्या छोरा वेतो। ओ बलवान केन लगो, जो रे, आणि कला गो चिंगर्यान बलान ला। ओती कला गो मन मोठो काम छ, मोठो। छोरा मार लीधो रूडी, चिंगर्या चलारो गावडी। वेगो? हा। अरे काई वेगो? हा। ई कलागो मन मालम छेनी। मन मालम छेनी बापू। पण कलागो एक काम कर। हा। तू छी, हा, तो मार सोबत कलागो जल्दी चाल, जल्दी। चाल। अब चिंगर्यान लेताणी ई छोरा घर तांडेन चलावे। चिंगर्यार चाल देखीस महाराज, नाना तरार चालेती छोरा चिंगर्या चालतो आवे। हा? असो संकट में चिंगर्या पड जाय करन ओन काई कळो कोनी। आंग पाछ काई सुचो कोनी। हा? जना वो वेळेर ऊपर काई वेगो? दुरेती मारो तू करी, दादा वात मान मारी। गावडी छोडी आयो तारी, घर आयेर तयारी। नरसिंग दादा के लागो वोई छोराना, छोरा चिंगर्या। वा, वा, वा। जना वो वेळेर ऊपर समय असो आवगो। नरसिंग दादा हनु केते बराबर। चिंगर्या केन लागो, दादा तारी गावडी म से छोडी आयो। काई वेनी कलागो बेटा। हा? ताती मन काम छ। कलागो दादा काई काम छ? एक कलागो सेवा नामेर साधु आय छ। ओर कलागो आपणेन प्रचित देखेन आय छ, प्रचित देखेन। पण दादा म करू काई? तू कलागो बाईरो बानो नाखल। अन म कला मार कलागो तू बोडी वेजो। म जाऊं कलागो साधुर सत देखेन। जर खरो साधु विये, तो तोन छोरा करन ओळख लिये। न जर विये, तो कलागो तोन बाधा दे दिये। ओर कलागो म भक्ती देखू तू, भक्ती। जना वो वेळेर ऊपर चिंगर्या वाटेन लागो, मन दादा खूबच आचवाच के नाखो, आचवाच। आगो रुडी रुडी रे, रुडी रुडी। जंगले मा छोडी आयो रे गावडी। मा हासली घालू का टोपाली घालू रे दादा। ए दादा मारो साधु कन चालो नी रे। आजो रुडी रुडी। जंगले मा छोडन आयो गावडी। हासली घालू का टोपली घालू रे दादा। आहा, ए दादा मारो साधु कना। जना वो वेळेर ऊपर चिंगर्या अतरा खुशी में चिंगर्यार मेकअप चालू। एरो मनक्यारो कपडा वतार नाके। अन ये पर बाईर बानो सजारे। जसो काई पोळा हेट बळद ले जाव छे। झूल ढाक छे, वार्निश लगाव छे, बेगड़ लगाव छे, खोबळा नाक छे। बळदेन नंदी बळद कर छे। अन मनक्या 12 महिना एक दन बसु राजान चुतिया बणाव छे। भगवान, म ये रात्री सेवा करू छू। अन वोशे पद्धतेर चिंगर्या पर साज चढरो साज। अब येन घाघरो पेरा दिने, काचळी पेरा दिने, येन हासली नाक दिने, पद छोरान जोगणी चढगी। ढालियान कन बला लिदे, डबडा वाजेन लागो, छोरा डोड भाई नाचेन। अन काई नाचे, काई नाचे वळ तारी बोडी। ए काई नाचे, काई नाचे वळ तारी बोडी। वा रे भाई। जाव। जुये चिंगर्या जोगणी चढगी। डफडार ताले पर चिंगर्या असो नाचे लागो। फेरी फेर फेरन, फेर फेरन, फेर फेरन। आणि ओर लारे लोक से चिंगर्यान देखरे, चिंगर्यान। दादा केऊ कर, चिंगर्या झोके चाल। कोनी कळो ना, बिगड जाय मारो ताल। बडे हुसेती, ओ थाटेती, वाटेती छोरा झोक झोक चाले। हा, वाटेती चाललो जारो। हाई, येने आनंद आवडी लागो। अरे विचारच छेनी हो तेरो। नरसिंग जाधव का बेटा जरा झोकेती रे। हा, येन काई कळो कोनी, आज मारो ताल बिगड जाय करे। मार हाल वे जाय करे नी कोनी कळो। हा, आणि चले जावे। आणि ओतरारे माई एके खाळिया उतरगे। खाळिया माईती चढताणी दुसरी थडी चले गे। सेवादास महाराजेन पाल दिखायला, पाल। हा, बा, ओतरारे माई चिंगर्या ज्यादा खुशी मा, वो चिंगर्या ज्यादा खुशी मा। आणि चिंगर्या काई गीत बोलतो जावत? मारे पगे मा जूता वाजा चर चर। ते लोकुना देखन छोरा कर फर फर। ओरो इतिहास केरो प्रकाश, रे दिदो तमाये परधास। जना वो वेळेर ऊपर चिंगर्या अतरा आनंद माई आवगो। नावडे नी होतरा। चिंगर्यान वाटेल लागो, मारे दादा कन कलागो, 12 गाडी विद्या छ। अन कलागो, मारे लटान धक्को लागे देनी। हा, आणि ई से डाव देवी ओळख लिदी, देवी। आणि देवी विचार करन केल लगी, अब कलागो म मारे साधुन, म मारे भक्तेन जर न कलागो इशारो कीदी, तो कलागो वोन धोको वे जाय, धोको वे जाय, धोको। श्री जगदंबा सेवालालेन केरी छ, तू जल्दी उठ जो रे भाऊ मारे। तू नींद लेरो छी रे भाऊ या जगदारो। श्री जगदंबा सेवालालेन केरी छ। काई नींद लेरो छी रे भाऊ। जरा जल्दी उठनी रे भाऊ। तेरे कारण याडी मन हाक मारी। कुणसो काळ कीदो छे थ। मैं काई वेगो छे भाऊ। सेवादास महाराज पालेर माई सुतो वेरो। याडी जगदंबा आंताणी हुबरेगी। आणि हुबरेन आन केल लगी, ए सेव्या, काई नींद लेरो छी वेंडो? अरे, नींदेन जगा। अरे, जाग। दचकन उठो। याडीर दर्शन लेन हुबरेगो। केन लगो, याडी, ए माता, काई वेगो? कुणसो संकट आय कलागो, मन के दो मन। जना देवी केल लगी, नरसिंग जाधव जादू टोना वाळो, ओरे पेटे मा भरन लायक। नरसिंग नामेरो कलागो वडतिया। मनक्यान कलागो बाई बणान तार कन लारो छ। अन तू काई केवाळो? याडी कलागो म काई कूं? जना देवी केन लागी, तार मनेम आव जको केद। आंगेर काम कलागो मार हातेम देद। म से करू छूं, म से। जना वो वेळ ऊपर देवी हनु केते बराबर सेवादास महाराजेन भरोसो आवगो। जना ई सारी वाजा गाजाती मेळावा लेताणी सेवादास महाराज एकलो पालेम बेटो बरोबर होता होता। आणि चिंगऱ्या छोरा आडो पदर ले सेवादास महाराजेर दर्शन लेरो आणि वन विनंती करो, विनंती। कोण हाक मारू रे सेवालाल, खोळो भर देसा। बारी हाक साळा रे हीरालाल, वाजा पाळो भेळ देसा। कोण हाक मारू रे सेवालाल, खोळो भर देसा। वा, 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 मारी आरती साळा रे। ए भाई, तोन हाक मारू रे सेवालाल। वा जोडी, वा जोडी। मारी आरती साळा रे। जना चिंगऱ्या केन लागो। ए बाप, तू जुरीर जहाज बंगाई छे। तू मवे मर्दान सतीत बणाई छे। करन म एक कांडेर नायकेर बोडी छूं। 12 साल वायान वेगे। फळफूल काई छेनी। करन कलागो म तारे कन नाम सांभळन आई छूं, नाम सांभळन। जना सेवादास महाराज चिंगऱ्या स्तुती करे लागो, स्तुती। भाया केरो हळदेरी थई डाळी। दासे कांदा माईरी दिसाची कुबळी। तोना बणाये वाळो कानी दिनो रे ख्याल, तोना हाके। वा, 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 वा। मारी आरती साळा रे। सेवादास महाराज केन लागो, भगवान कलागो तोन बणायेवाळेर कमाल। हळदेर डळी फीक पडरी छे। तारो रूप कलागो विजळीती कडक खल छे। हा? आणि भगवान से काई वान दिनो तोन। आणि एकच वात का भूलगो वे बा? हानु केताणी सेवादास महाराज जको चिंगऱ्यान केरो तो चिंगऱ्यान। जना चिंगऱ्या केरो बापू तारी मर्जी। मारे उपर रे दा मारे अर्जी। इच्छा पुरी कर दा सेवालाल खोळो। मारी आरती साळा रे। जना सेवादास महाराजेन चिंगऱ्या केन लागो, म कलागो अर्ज सादर कीदो। ये अर्ज सही करणो न करणो कलागो तारो काम छ। हा प्रभु, पण मारू पर कलागो दया करतो, दया। आणि ओतरार माई काई वेगो नागो। हा? ई जना नरसिंग जाधव बोडी विनवणी करी, ओन छेटी कर दिनो। आणि जान लांबेर लांबो पगेम पडगो, पगेम। जान लांबेर लांबो पगेम पडो। महाराज केन लागो, देख रे, देख रे, देख रे, कलागो जादव उठ रे। हा? आंगा काई विये? जकोण कलागो देखू छू, तार कलागो म अर्जेरो कलागो सही भी करू छू। तार बोडीन कलागो म सेज वात भरपूर वोरी इच्छा पूर्ण करू छू। पण कलागो तू शांत वे, शांत। जना हनु केते बराबर नरसिंग जाधव जको गचप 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 हसेन लगो, हसेन। आणि वो वेळेर ऊपर सेवादास महाराज खंती वो लोकुन केन लगो, चालो रे कलागो आब जावा। आपणो कलागो काम वेजाव पक्को। बस सेवादास महाराज काई कीधो? नारळ लीधो, लिंबू लीधो, ऊद लीधो आणि छिगऱ्यार खोळेम नाक दिनो, खोळेम। आणि पछी मळाव वोतेती उठो आणि घरे सामू धाटो, घरे सामू। आब जातू जातू कौनो भगवानेरो वाटे पर छोरान लगी, आई लगी। मोड मोड ढावालो रोवा रे छिगरा काई करू रा। ए मोड मोड ढावाले रोवा रे छिगरा काई करू रे। काई करू दादा, तार वेगी हासी, काई करू दादा, काई करू दादा, मारे गळेन लगा नाको फांसी। मारे गळेन लगा नाको फांसी, मारे गळेन लगा नाको फांसी। काई छाती माथो कुटा ताळी रोवा रे छिगरा काई करू रे। बोला बोला रावाले मारो छिगरा काई करू रे। बोला बोला रावाले मारो छिगरा काई करू रे। जना वो वेळेर ऊपर विचार करे सरी वात वेगी, गडबड मत करो, शांतीम लो। जना छिगरा थोडा छाती माथो ठोक ठोक रोयेन लगो आणि केन लगो, दादा तार तो हासी वेगी, पण कलागो म बाई सासीज वेगी, सासी। दादा केरो छिगरा काई केरो रा, दादा केरो छिगरा काई केरो रा, दादा केरो छिगरा काई केरो रा। एकाएकी साधू कू दिकारो खरो रा, एकाएकी साधू दिकारो खरो रा, एकाएकी साधू दिकारो खरो रा। मन घरी बाई पडी रे छिगरा काई करू रे, मोडा मोडा। छिगरा काई करू रा। ए मोडा मोडा। काई करू रा। जना वो वेळेर ऊपर नरसिंग जाधव केन लगो, काई कमाल नवालेर वात बोलरो छ कलागो तू। हनु कदी विये काई? मनक्यार कदी बाई बणिये काई? असो साधू कनाई कलागो लाभो विये काई? दादा, म खोटो कोनी केरी। येर वाती बदलगी। ये मनक्या नाई बोलतो तो जको बाई नाई बोले लागो, बाई नाई। केरी जको वात दादा छेई की खोटी, केरी जको वात दादा छेई की खोटी, केरी जको वात दादा छेई की खोटी। पोथी वाळेरी पडी मोप लाटी। पोथी वाळेरी पडी मोप लाटी, पोथी वाळेरी पडी मोप। काई नजरेती देखो छु रे। जरूर, जरूर रे बाप। हा, पण काई वातच मत काढ के लागो। हाव। झाडेर आंबा किम गायब वेगे मन मालम छेनी। मालम छेनी। मन कळोई कोनी। कोनी कळो। हा, जरसे के लागो गुदगुली नाही वाटी वात। हा। हा? जना छिगरा के नरसिंग जाधव केन लगो। हा। चालो के लागो साधु कन जावा। जावा, जरूर जावा। एकलो छ के लागो, एक तो मारन आवा। आवा। नाहीतर के लागो, ई बाईर के लागो, मनक्या बणान लावा, बणान। हावे नरसिंग जाधव छिगरान सोबत लेन सेवादास महाराज कन वाट धरली नो वाट। दादा केरो छिगरा करल तू घाई। आजी तार वेळा बाकी कोनी वाई। आजी तार वेळा की कोनी वाई। आजी तार वेळा की कोनी वाई। हात जोडा जोडा विनंती मारो वालो, छिगरा काई करू रो। वा भाई, वा भाई। अब हनु वेतेज बराबर नरसिंग जाधव जान केन लगो, बापू, हम के लागो चूक वेगी, गलती वेगी, माफ कर। हम के लागो सासी बाई मनक्यान के लागो बणान लाये ते बाई। पण वो सासीज वेगो बाई। ई तार कन कुणस के लागो दवाई। तू एक काम कर, हमार के लागो बाईन मनक्या बणा दे, मनक्या। जना सेवादास महाराज केन लगो, नी रे? एक डाव के लागो झाडेती जर फळ तुटगो तो जुटच काई? भाटा के लागो हाते माती छुटगो तो होटो भरच काई? हा? पछ के लागो ई म काईच किदो कोनी छु। म वटान के लागो विभूती दे नाको छु। ई तमार तम देखो, तमार तम। मारो दादा रा आई वाळो पेर नाको भिंगरी। ओ चिंगरी रे बाळा नाको चिंगरी। माधवाले मारो अति चालू रे दादा। ए दादा मारो साधु कन लायो दोरा। हा, हा। मोड मोड धावले बरोबर रे दादा। दादा मारो साधु कन लायो थोरा। ए भाया केरो नरसिंह वात मान लो। सेवादास महाराज रिसेबान केन लगो, देख के लागो नरसिंह। अब के लागो तू मार वात मानो तो ठीक छी। ठीक छी। नहीं तो के लागो वेळ भला छे वेळ। सेना बाई बाळा नाक्यू धमकी को दो। जना उठन धासेरी कीदे रे तयारी। वा, वा, भाई, वा, भाई। ये मोडा मोडा डाले मारो रे। वा दादा वा। ये दादा मारो। सेवादास महाराज केन लगो, तम के लागो मानगे तो ठीक तो, न गाव के लागो सेनच बाई बणाऊं। हानू केते बराबर उठन ताणी असे धाटे। ओ, काई होटो भरन दिटे, काई आंग धाटे, आंग। एक मेक वात कर काई वसाया बको। जेर जेर खिसियार तपासन देतो। सोबतेम लोक आये, वंदेर वंदेर पडी। वो केन लगे, आप आपणो कलागो बाना तपासन देखो। हाँ? नाहीतर कलागो चिगरा नहीं वे जाए तो घरेरी डोकरी आपणेन कलागो पूछे। कद गे ते? हाँ, आपण काई क्या आपण? जना नरसिंग दादा जादू छोरो। ओ नाती गवाया गे धीरा मोटो कोड़ो। बोल भाई, बोल, बोल। आबा कुण से देवेरी करिया वारी। अरे भाई, अरे भाई। नरसिंग दादा, ये बारगाडी विद्या वाळो विद्या छोडो। येर मंतर एकही चालेनी, एकी। खाई नाबोजा धासते इंड। कोई ढिकाळेम पड रे, कोई जमी पड रे। अन लार देख रे, रांग धास रे। चिंगऱ्या केरो दादा, दादा। केरो चिंगऱ्या कसा गिरे गादी। काई लाल दादा मार कीदो फादी। बोल भाई, बोल, बोल। काई की अरे घरेरी नरा मारी। वा, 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 वा। चिंगऱ्या केन लागो, काई मारो तकदीर फुटो। अरे मारो फुटो तो फुटो, मार घरेर बाईरो कुण विये। हाँ, हानो के के चिंगऱ्या जको मोड मोडन मेरा वाटेती क्रोध करन रोतो आव, रोतो। ई तो सेवा साधुरी कमल भारी। लाखो जगे माई परचिती देखे ओरी। कवि प्रकाश तोन मारा रे तुकारी। वा, वा, वा। प्यारे भाइयो, असे के प्रकारेती चिंगऱ्यार तो चिंगरी बणगी। सेवादास महाराजेन असे लाखो जागे पर परीक्षा लीदे, पण सेवादास महाराजेन देवी कती हार लाई कोनी। ओरो विजय मळाई आणि सारी भारत देश वन हिंडाडन लाई, हिंडाडन। अरे वर तो नाम वेगो, पण आपणो काय नाम वेनी? आपण ऊ तो भक्ती कीदो, पण आपण भक्ती हानू को फरक कत पडगो? हा? चिंगऱ्या केन लागो, ए भगवान, अब मार कलागो ये वय माई, ये जवानीर माई, अब कलागो जेती बीमारी बेसक येती, करतानी अर्जी करे लागो, अर्जी। कुणा बजाय मारी लाज सेवाहारी। ए अवतारी कुणा बजाय मारी लाज। भगवान, तू मन बाई बणायो तो बणायो, पण कलाव आशीर्वाद भी लारती असो दिनो छे की सात छोरार तू याडी वीस। हा, आवडा भला जंजाळ कलाव मारे लार लगा दिनो। हा? करन प्यारे सज्जनो, आज रामनवमीरे शुभ अवसरे पर 100 सोनार की, जो कच की एक लवार की, ये सेवा कंपनी है डीएल पवार की। प्यारे भाइयों, सेवा मल्टीमीडिया माई जई भाग निकळो आणि इधर मिक्सिंग करेवाळो हमारो मनोज चव्हाण, राहणार पुसद, आणि तमारे सेवार माई कार्यक्रम सादर करेवाळो बंजारा कवी आबे लोग उस्मान सात भाग वेगे। आणि ये सालेर माई मारो ई चिंगऱ्यार लडी आणि येरे सोबतच लंका दहन के हनुमान सीतार शोध कुकरन काढन लेगो, ई देवाळो छु। आणि हमारे संचेन साथ देवाळ मारो नंगारा वादक रमेश लालचंद रुनवाळ, झिलेन साथ देवाळो नागोराव मूलचंद रुनवाळ, हमारे ढोलकीन सुंदर साथ देवाळो श्रावण सुतार वडगाव, हमारो मोटो भाई ताराचंद राठोड, हमारो नानक्या भाई विष्णु सूर्यभान राठोड, हमारो बंधु मोहावाळो, हमारे गाडीरो ड्रायव्हर टेलर साहब वाईगोळ, आणि मारे जे थाळीन सुंदर साथ छ, ई अशोक मठवा राठोड, एंदर से सहकार्यती तमारे सेवार माई म आवेलो मार विचार मांडो छु। आणि तम समाधानकारक सांभळ्यो आणि सांभळेन एरो लाभ लियो, आस म अपेक्षा करू छु। आणि वो वाळे ऊपर चिगऱ्या केन लगो, भगवान कलागो मा पर मोटो संकट आवगो, आणि बाजूरो वेडो कलागो मा जाळन नाक दिनो, जाळन। हुया जे बाळ झोळी वोरी हाल। कळ कोनी दयाळू मन वोरी चाल। रसो नारदेरी नारद वेरी रे अवतारी। मारो गिरधारी लाजा बजाल मारी। कुण बजाय मारी लाज? हे कुण बजाव मारी लो सेवा हरी। हे अवतारी कुण बजाव मारी लो। तलगाळे माई वसिया रे तांडा। आज मार गोर भाई वो नजा झुंडा। कवी प्रकाश अमर तुकारी सेवा हरी। ए कुण बजावा मारी लो। वा, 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 वा। हो, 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 हो। प्यारे भाइयो, अब ये जागेर पर मारो कार्यक्रम समाप्त होगो। हनु म जाहीर करू छु। आणि जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बंद करा गाडी। मार नाखो।